आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की धमाकेदार अरविंद कुमार दोनहा चुमा लेवे यार लॉलीपॉप चूसके चुमा लेवे यार सखी लेवे यार लॉलीपॉप चूसके घरवा से जब हम जाइलू काके चुमा लेवे यार लॉलीपॉप चूसके चुमा लेवे यार सखी लेवे यार लॉलीपॉप चूसके आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ। उठ से उठ जब सखी छुआइलस पाजा में धके दुनु खा जाऊ खइलस उठ से उठ जब सखी छुआइलस पाजा में धके दुनु खा जाके खइलस रस चुआई देलस ओमे छुआई देलस हमरा लाग की सखी मुआई देलस हमरा लाग की सखी मुआई देलस पूरा है ऊपर हमें नीचे सूता के चुमा लेवे यार लॉलीपॉप चूसके चुमा लेवे यार सखी लेवे यार लॉलीपॉप चूसके लॉलीपॉप चूसके राइटर विवेक मोरा उठ के चुसलस जाई के अरुण से सखी रे पूछलस राइटर विवेक मोरा उठ के चुसलस जाई के अरुण से सखी रे पूछलस प्रेमी इंदल रहे साथे में उहो लड़े हमारा जो बनसे सखी रे रस गरे हमारा जो बनसे सखी रे रस गरे सीताराम सतेंद्र लगही से ताके चुमा लेवे यार लॉलीपॉप चूसके चुमा लेवे यार सखी लेवे यार लॉलीपॉप चूसके घरवा से जब हम जाइलू काके चुमा लेवे यार लॉलीपॉप चूसके चुमा लेवे यार सखी लेवे यार लॉलीपॉप चूसके आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ।